Presented by Abhishek Yadav Present। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे ओही बेटा के अंगनैया जय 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 माँ पूजेला सबे पैया जय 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 माँ ओही बेटा के अंगनैया पूजेला सबे पैया माई के चलते सबका में हुनर लागे सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। Abhishek Yadav Present Marwa Packer। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। निमिया के छैया में लागल बा डेरा खड़ा बसा मैया के सेरा निमिया के छैया में लागल बा डेरा खड़ा बसा मैया के सेरा सब करौ मन हर शैली हाँ दर्शन देवे चली अली हाँ जय जय माँ सब करौ मन हर शैली दर्शन देवे लाइली चलते दशहरा झुम झुनर लागे सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। Abhishek Yadav Present Marwa Packer। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटरा गुडू गोल्डन राहुल राजा धानी कहेला मैया के गुन गावतानी राइटरा गुडू गोल्डन राहुल राजा धानी कहेला मैया के गुन गावतानी ओसन बा माई के प्यारवा हाँ ओढ़ा देलिया चरवा हाँ ओसन बा माई के प्यारवा ओढ़ा देलिया चरवा हके ना मनवा से मुनर लागे सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे लाल चुनर माइके सुनर लागे। Abhishek Yadav Present Marwa Packer।